हो, ऐसे पीछे शाम हो गए, लेकिन वो जो गाड़ी रहिस ना, माटी लानी कहात रहे हाईवा में, ते गाड़ी ह आएच नहीं है। तब वो हम अच्छा कस के तगड़ा हवा करे रहिस हे। तो देख सकत हो हमर जैतखाम बाबा जी के ओकर डंडा टूट गे रहिस, वो दे ओमा। ये हरे संगवारी हो, देख सकत हो हमर पूजा रूम बाबा जी के दे तगड़ा से फोटो भी हे। त स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, अभी बजे है शाम के 5 और अभी गाड़ी आवत है हाईवा, माटी मंगाए हे ते ह। त संगवारी हो, वो देख सकत हो, वो दे तको हो सकथे त वही गाड़ी होही किथा मैं भाई। काहे दिन भर डोहारत हे एकर बर ओकर बर, अउ हमर बर होही त तो हमर गेट डहार खुसर ही से, अउ नहीं होही त सोच जाही अउ का। बस संगवारी हो, दे जग कुढ़ाही। काहे ले थोड़ा डबरा है ना, देख सकथो। एकर सेती ना दू हाईवा मंगाए हन, ज्यादा नहीं मंगाए हन, ज्यादा के जरूरत ही नहीं है। सोच चल दी संगवारी हो, सोच सोच देख सकथो अद्दे। मैं कहत रही कि आही कि केहू ककरो बर लेगत होही। कड़कती धूप में बैठी हस, कैसे लगत बता? अच्छा फीलिंग है। है? अच्छा। है? गर्मी नहीं लगत है? बहुत ज्यादा गर्मी लग, मैं आए तो नोनी लगा दे तू। लगा दे तू नोनी। ले जा, लगाही हुई नहीं लगा। पाइप ले लगाही, त एक ठी ड्राम तो भरा गे हे। त का होइस, भरा गे। कहाँ होती जात हस? काज खवाबो जी, संगवारी हो, देख सकथव। ये लइका मन ह सब झन घुसरत हमर घर डहर आमा खाए बर जात हे, देख सकथव। पापा टोरत त। हाय। बांटत नहीं है, आए हे त जबरदस्ती देवत हे मन। मैं खेदार देथव सब ला। पैसा में ले ला है वो। और हज के उहिम का गे। हाँ, ठीक है। चला, चला, चल, सब निकला, चला। चला, चला। मस्त संगवारी हो, देख सकथव, मैं लोगिन कैसे दौड़ गया हम अब। त संगवारी हो, मैं अभी आ गया हूँ घर, काबर की तो बहुत ज्यादा गर्मी हवय। एक कन निकलत हस घर ला, तो पूरा पसीना आ जाथे। देख सकथव, ये पापा ह कपड़ा निकाल के बैठे पंखा में। संगवारी हो, फिर जात हो यार घाम में, कैसे करबे, घर में घुसरे घुसरे रह, बेकार तको लग जाथे। ये देख सकथव, तीन ट्रैक्टर मतलब ना गिर रही थी, वो ले साथ जेच। की केचर हो गई, देख सकथव जगह ट्रैक्टर के सेती घुमा घुमा के बनाए हे ना, उल्टे हे तेकर सेती। मार दे, फेंक दे, मार दे। तो ऐसे पीछे शाम हो गए, लेकिन वो जो गाड़ी रहिस ना, माटी लानी कहात रहे हाईवा में, ते गाड़ी ह आएच नहीं है। तब वो मोला लगथे ना, तो शायद रात के आही। और पापा मन तको अंते चल दे हे। अब आज भीम भी बांधना है, तब का पता कितना टाइम है, कोई पता नहीं है। तो सीधा संगवारी हो, मिलथन अब रात को। तो संगवारी हो, 8 बज गए, मैं दुकान ला देख सकत हव, बंद उंद करके आवत हव। और जो गाड़ी वाला आही बोलत रहिस, तो नहीं से, काबर नहीं से, अभी चाह रहिस से ना, तो उधर ना, सामने हमर गेट, दुकान के सामने में ना, वो नाली बने हे, वो नाली जो है ना, ओमे गड्ढा हो गई ज्यादा, बहुत ज्यादा गड्ढा हो गई। तो ओमा पाए डारे वाला लगही, लकड़ी वकड़ी अच्छा से जुगाड़ उगाड़ बनाए लगही, ओकर बाद गाड़ी ना आही, एकर सेती गाड़ी ह वापस चल दी। अभी बोलिस संगवारी हो कि अच्छा से व्यवस्था बना के रखो जगह ला, ओकर बाद कल नानबो ऐसे कहे से। नहीं, तो आज संगवारी हो देख सकत हो, हमन ह रिंग उला बांधना है आज। हाँ, संगवारी हो, अभी बज गए सुबह के 10। और गाड़ी वाला तो रात के आबे नहीं करे थे, अब का पता सुबह आही कि नहीं, कतका टाइम, काबर अभी कई झन के डोहारत हे। और संगवारी हो देख सकत हो, रात के कालम ला बांधता कोद रहे हन। ये दे, अब मैं बतात रही हूँ ना, जो बांधबो इसे के कालम पूरा बंधा गे, अतका ल छोड़े हन, काबर कि अतका म भी आवत जावत बनही ना एकर सेती। त संगवारी हो, फिलहाल हमर ब्लॉग में बने रहा। अउ संगवारी हो, ओ दिन के हवा गर्रा में अच्छा कस के तगड़ा हवा करे रहिस हे। त देख सकत हा, हमर जैतखाम बाबा जी के ओकर डंडा टूट गे रिहिस, वो दे ओमा लगा हे। तो ओकर नवा डंडा लानिस हे, पेंट वेंट लगाइस हे, दे पेंट माढ़े तक कुछ हे। ओला ना संगवारी हो, अभी चघाबो झंडा ला, त आप मन ला भी देखाबो संगवारी हो। देख सकथा चौक पूरा हे कायदा। ये हरे संगवारी हो, देख सकथा हमर पूजा रूम, बाबा जी के दे तगड़ा से फोटो भी हे दे, मस्त से हा दे। ये हरे जोत जलत हे, अउ ये हरे हमर सेतखाम के झंडा, जोला अभी चघाबो। काहे खाली नहीं देखा ना, अच्छा नहीं लगा आज। अच्छा दिन हे, सोमवार भी हरे आज। मस्त देख सकथा संगवारी हो। ये दे खीर वीर दिया वगैरह दे, बस बारही आरती उरती करही, ओकर बाद संगवारी हो ये झंडा ल चघाही। जावा दिया हुआ बारा, जल्दी का, टाइम पास मत करा, भूख लग गे। जल्दी बारा दिया हुआ भाई, ज्यादा टाइम मत करा। हो गे संगवारी हो, थोड़ा सा कैमरा हीट हो गया, थोड़ा चालू नहीं हो पाइस, एकर दिन नहीं दिखाया। आज सती सारा के मोबाइल थोड़ा सा आजकल खराब हो गया ना, एकर सेती ना हरा हीट होइस हे, हीट होए के बाद में कैमरा चालू ही नहीं होइस हे। एकर सेती पापा सेतखाम में झंडा चघा रहिस हे, ओकर बाद चालू होइस हे यार। त संगवारी हो, अभी ना बज गे 12 करीब करीब, ऐसे तैसे देख सकथा हमर भाभी ह अपन मइके जात हे। अब पापा भी जात हे, एमन ला छोड़ के आही दुनों के, हमर भैया अउ भाभी ला। ए दादू ह, ऐसे एलेक्स, जात हस? कहाँ जात हस? घूमू जा रहा है। घूमू जात हस? जा, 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 जा। थुआ डान में, थुआ।